हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। कांकेर शहर भीतर आए दिन घुस आथे जंगली भालू। बीच शहर म घुस के फेर मचाइस आतंक। मांझापारा वार्ड स्थित स्कूल परिसर म घुस के बनाइन ठीहा। आए दिन भालू के धमक ले लोगन म फैलिस दहशत। प्रदेश के पांच नवा जिला 1 सितंबर ले आए लगही अस्तित्व म। मुख्यालय मन म जलसा कर सीएम के होही रोड शो। 2 सितंबर के मोहला मानपुर, 3 सितंबर के मनेंद्रगढ़ जिला, 4 सितंबर के खैरागढ़ जिला, 6 सितंबर के सारंगढ़ जिला के होही उद्घाटन। अब प्रदेश म जिला मन के संख्या अब बाढ़ के हो जाही 33। कोरबा के पसान थाना अंतर्गत अड़सरा जंगल म जंगली जानवर के हमला ले एक युवक के मौत। आधा रात जंगल म बाइक के पेट्रोल होए रहिस खत्म, धड़ से अलग मिलिस युवक के सिर। ग्रामीण के सूचना म पसान थाना पुलिस मौका म पहुंच जांच करिस शुरू। बस्तर म बस्तर फाइटर्स फोर्स म 2100 स्थानीय युवक युवती के होए हे चयन। ये फोर्स म नौ तृतीय लिंग यानी थर्ड जेंडर भी होए हे चयनित। बस्तर म पहली बार थर्ड जेंडर श्रेणी के लोगन होए हे पुलिस म भर्ती। अब ये सबो नक्सल मोर्चा म होही तैनात। हाथ म बंदूक उठा नक्सली के खिलाफ जाही ऑपरेशन म। बिलासपुर जिला म सूरत म चोरी करे गए वाहन के पार्ट्स खपाए के धड़ल्ले ले चलत हे काम। माजदा म 5 टन अवैध कबाड़ के संग दू आरोपी ल सीपत पुलिस करिस गिरफ्तार। कोरबा पाली ले अवैध रूप ले कबाड़ के सामान बेचे आत रहिस बिलासपुर। कबाड़ के अनुमानित कीमत हे लगभग 2 लाख रुपया। बलरामपुर के रामानुजगंज म अंतर्राज्यीय खनिज चेक पोस्ट धनवार म पदस्थ खनिज जांच आरक्षक ल सरिया लोड ट्रक लिहिस चपेट म। घटना म आरक्षक के दूनों पैर बुरा तरह ले होइस क्षतिग्रस्त। आरक्षक ड्यूटी के दौरान करत रहिस ट्रक के जांच। पुलिस ह चालक सहित ट्रक ल लिहिस कब्जा म। बिलासपुर के तारबहार थाना क्षेत्र म पुलिस ह ऑनलाइन शॉपिंग कंपनी फ्लिपकार्ट ले चाकू मंगा के बदमाश मन ल बेचइया एक व्यापारी ल करिस गिरफ्तार, जेकर तीर ले 31 डिजाइनर चाकू करे गइस बरामद। आरोपी गिफ्ट दुकान के आड़ म चाकू बेचे के करत रहिस अवैध कारोबार। रायपुर म पहली प्रोफेशनल अंतर्राष्ट्रीय बॉक्सिंग मुकाबला रहिस विजेंदर सिंह के नाम। अफ्रीकी देश घाना के मशहूर बॉक्सर एलियासु सुले ल अपन आक्रामक पंच ले चटाइस धूल। मुकाबला चलिस केवल 2 मिनट 17 सेकेंड। ये बीच प्रोफेशनल बॉक्सिंग के रोमांच दर्शक के सिर चढ़ के बोलिस। अउ राजधानी रायपुर के शासकीय डेंटल कॉलेज म छात्र मन के बीच रैगिंग के मामला आइस आघू। एक छात्र के कान के नीचे आइस गंभीर चोट। रैगिंग करइया छात्र मन ला कॉलेज अउ हॉस्टल ले 3 महीना बर करे गइस निष्कासित।